बंद होइजिबो 500 टंकिया नोट। वर्तमान सोशल मीडिया रे एही मेसेज भाइराल हेबारे लागिछि। मेसेज रे कुहा जाउछि जे चलित वर्ष मार्च मासरु 500 टंकिया नोट बंद करदेबे सरकार। तेबे भारतीय अर्थनीति रे 500 टंकिया नोट रो भूमिका अत्यंत गुरुत्वपूर्ण, कारण 2000 टंकिया नोट बंद हेबा परे बजार रे नगद कारोबार पई 500 टंकिया नोट हेउछि मुख्य माध्यम। जदि यह बंद हुए तेबे समस्त वर्गर लोक चिंतार रहिबा स्वाभाविक। एथिसह देशर व्यवसाय एवं साधारण जीवन यात्रा संपूर्ण बाधाप्राप्त हेब। तेबे एने सरकार तरफ स्पष्ट करा जायछि। सरकारी संस्था पीआईबी तरफ सोशल मीडिया एक्स रे एही मेसेज को खंडन करा जायछि। पीआईबी तरफ कुहा जायछि जे भारतीय रिजर्व बैंक आसंता मार्च 2026 सुधा 500 टंकिया नोट को बंद करिवार कौनसी घोषणा करा जाय नाही। एही भाइराल मेसेजटी संपूर्ण रूपे मिथ्या अटे। सोशल मीडिया रे द्रुत गति रे भाइराल हेउथिबा एही खबरटी भित्तिहीन एवं यह केवल एक गुजब मात्र। निकटरे सरकार पक्षरु 500 टंकिया नोट बंद करिवार कौनसी योजना वर्तमान नथिबा स्पष्ट करा जायछि। वर्तमान बजार रे 500 टंकिया नोट सबुठारु अधिक प्रचलित हेउछि, तेणु एहाको हठात बंद करिबा संभव नुहे। सरकार को सूचना एजेंसी प्रेस इनफॉरमेशन ब्यूरो बा पीआईबी पक्षरु स्पष्ट करा जायछि जे सोशल मीडिया रे घुरी बुलुथिबा एही खबरटी संपूर्ण मिथ्या अटे। सरकार 500 टंकिया नोट बंद करिबा किंबा पुराना 500 टंकिया नोट बंद करी नुआ नोट प्रचलन करिबा नै कौनसी प्रस्ताव रखी नाहांती। एथिसहित गुजब रे विश्वास न करिबाकू व्हाट्सएप किंबा फेसबुक रे आसुथिबा अज्ञात लिंक रे क्लिक न करिबाकू जनसाधारण को परामर्श दिया जायछि। एही भली कौनसी वीडियो देखि भयभीत हुअन्तु नाही बोली कुहा जाउछि। नोट संबंधी कौनसी निष्पत्ति सरकार नेले ताहा आरबीआई रो ऑफिशियल वेबसाइट www.rbi.org.in रे प्रकाशित होइथाय। तेणु जनसाधारण आरबीआई रो ऑफिशियल वेबसाइट रे यह जांच करि परिबे। तेबे मार्च 2026 सुधा 500 टंकिया नोट बंद हेबा किंबा पुराना 500 टंकिया बदल रे नुआ नोट प्रचलन हेबार खबर संपूर्ण मिथ्या। तेणु वर्तमान प्रचलित 500 टंकिया नोट संपूर्ण वैध एवं एहार कारबार जारी रहिबो। एभली भ्रमात्मक खबर ठारू दूरेई रुहंतु एवं अन्य मानकु मध्य सचेतन करंतु। ब्यूरो रिपोर्ट, नॉइज ओडिशा।